वाहिगुरु जी की फतह। दोहरा। पछम को राजा रहै रणमंडन सिंह नाम। देस देस के ਏਸ ਜਿਹੇ, पूछते आठों जाम। वा राजा की बलभा जोत, मती सुभ कार। तीन भवन भीतर नहीं, जा सम राजकुमार। चौपई। एक पात्र राजा पहिं आई, निज हाथन बिध जान बनाई। ता पर अटक राव की भई, रानी बिसर हिरदै तै गई। दोहरा। तब रानी चित्त के बिखै, रही अधक ही रीझ। तब रानी चित्त के बिखै, रही अधक ही खीझ। वा बेसवा पर राव की, सुन सरवण अत रीझ। चौपई। देस देस खबर दै गई, बेसवन रीझ राव की भई। अबला देस देस ते आई, आन राव की पुरी सुहाई। दोहरा। तब रानी क्रुद्धित भई, धर बदन मैं मौन। नृप अटके बेसवन भए, हमै संभरहै कौन। चौपई। ऐसो जतन कछु अब करियै, जा ते इन बेसवन को मरियै। लखत राव के प्रीत जनाऊ, छल सो बडो कलेश मिटाऊ। अधक प्रीत बेसवन सो कीनी, लक्ष्मी बहुत सबन कह दीनी। प्रीत करत जिह नृपत हमारो, सो हमको प्रानन ते प्यारो। एह सुन बैन फूल नृप गयो, भेद अभेद न पावत भयो। जा सो करत प्रीत मैं भारी, रानी करत ताहि रखवारी। दोहरा। सब रानी बेसवन सहित, लीनी निकट बुलाए। भांत भांत के सुख किए, तिन ते गीत गवाए। चौपई। ऐसो चरित नित नृप करई, कछु रानन ते संक न धरई। सब बेसवन ते धम लुटावै, जोत मती जिह मैं पछतावै। तब रानी नृप तीर उचारो, सुनो नृप दुजु बचन हमारो। बेरी एक बैठ सुख कीजै, दूजी नाव बेसवन दीजै। हम तुम बैठ नाव सुख गहै, इन बेसवन ते गीत गवैहै। जो सुंदर इन ते लख लीजिहो, तासो भोग राव तुम कीजिहो। सो सुन राव आनंदत भयो, त्रियन सहित बेसवन वै गयो। आमू जहाँ बहत नद भारो, जन बिध अष्टम सिंध सवारो। नीकी नाव रानियन लई, बेरी बुरी बेसवन दई। अपने राव तीर बैठार्यो, मूर्ख भेद न कछु विचार्यो। तब रानी तिन अत धन दीनो, बेर यार अपने बस कीनो। जहाँ बहत आमू नद भारो, बेसवन तही बोर तुम डारो। अरध नदी नवका जब गई, तब ही छोर मलाहन दई। सा बेसवा बूडन तब लागी, भरवन दसो दिसन कहै भागी। बेसव सकल गुचगियन खाही, ठौर न रही भाज जित जाही। हाय हाय रानी तब करई, इन मूए राजा एह मरई। राव सुनत इन कह निकारहो, सखियन कह्यो बोर गह डारहो। अमित मृदंग बहत कहूँ जाही, बेसवा कही गुचगियन खाही। मुरली मुरज तंबूरा बहे, भरुआ बह जात नह कहे। भरुअन कहूँ पुकारत जाही, बेसवन रही कछु सुध नाही। डूब डूब भरुआ कहूँ मरे, भरुअन उदर नीर सो भरे। बेसवा एक जियत नह बाची, ऐसी मार करीचक माची। गुचग खात बेसवा जे गई, टंगरन पकरन बोर सो दई। हाय हाय नृप ठान पुकारै, को पहुँचे तिन खेंच निकारै। जो बेसवा काढन कह गयो, बूडत बहु नदी मह भयो। धार धार भरुअन इक करही, बूड बूड सरता मो मरही। कूक कूक बेसवा सब हारी, किन्ही पुरख न ऐच निकारी। भरुआ मर भरुअन जुत रहे, 160 तायफे बहे। दोहरा। 10 10 मन तिन कै भई, घट मन भई 1000। बूड मरी बेसवा सकल, को न सक्यो निकार। चौपई। तब रानी नृप पै चल गई, भांत भांत समझावत भई। पत तुम कछु सोक नह बिचारहो, इन रनियन के संग बिहारहो। और बेसवा बोल पठाइयहो, काम केल तिन संग कमइयहो। जो तुम कौ राख्यो करतारा, होए सुंदरी कई हजारा। दोहरा। मूढ़ राव चुप है रह्यो, सक्यो न चरित विचार। प्रगट अखारे 60 सत, रानी दय संघार। इति स्री चरित्र भखियाने त्रिया चरित्रे मंत्री भूषम बंद 168वां चरित्र समाप्त। मसत सो मसत उपजूं चौपई। बृज मह एक अहीरन रहै, शाह परि ताको जग कहै। अत उत्तम तिह अंग बिराजै, जाको निरख चंद्रमा लाजै। रंगी राम अहीरख तहाँ, लागी लगन त्रिया की उहाँ। जब सोय अपनो पत जानै, काम केल तिह संग परमानै। एक दिवस तस सो पत सोयो, काम केल कर अत दुख खोयो। रंगी राम तहाँ चल आयो, फिर घर चल्यो दाव नहिं पायो। जागत हुती त्रिया लख लीनो, नैनन सैन मित्र कह दीनो। खारी हुती सो ऐंच मंगाई, निज पलगा के निकट बिछाई। ए पिय के अंग अलिंगन करियो, आसन तिह खारी पर धरियो। मन मानत को भोग कमायो, मूरख नाह भेद नहिं पायो। ढिल चिमट चिमट कर भोग अधक तस सो कियो, अधर पान करके कर जार बिदा दियो। सोत रह मूरख कछ भेद न पायो, हो धर खारी पर कासिन करम कमायो। दोहरा उर चिमट्यो प्यासो, रह्यो केल जार तन कीन। खारी दई उठाए पुन, जार बिदा कर दीन। इति स्री चरित्र भखियाने त्रिया चरित्रे मंत्री भूषम बंद 169वां चरित्र समाप्त। मसत सो मसत उपजूं। दोहरा। पलवल को राजा रहै सरब सिंह तिह नाम, देस देस के ईस जेह भजत आठहों जाम। चौपई। कला सुबीर ताहि बर नारी, मथ समुद्र जन सात निकारी। जोबन जोत अधक तिह सोहै, देव अदेवन को मन मोहै। रावत सिंह बिलोकत भई, हर हर बस रानी हव गई। सहचर पठै बुलायो जबै, काम केल तस सो किया तबै। ऐसी भांत जार नित आवै, वा रानी सो भोग कमावै। दासी एक तहाँ चल आई, निरख मीत तिह रह्यो लुभाई। केल कमाए जार जब आयो, चेरी को लख रूप लुभायो। रनियह डार हिरदै ते दयो, ताकी सेज सुहावत भयो। केल बिना रानी अकुलाई, ताको पैंड बिलोकन आई। कहाँ रहे प्रीतम नहिं आए, काहू बैरन सो उरझाए। सुध भूली कितो किनहु भुलायो, खोजत रह्यो पैंड नहिं पायो। त्रास दियो किनहु ते आई, भेट भई को भामन भाई। आवत है के आए कर गए, आवेंगे के रूठ के रहे। मिल है यार आए सुखदाई, बड़ी बार लग बार लगाई। यो चित चिंत तहाँ पग धार्यो, मीत चेरियह रमत निहार्यो। सिर पर लगे कोप तव भई, जाए खबर राजा तन दई। दोहरा। घर खोए बैठ्यो कहाँ, परी धाम तव धार। खड़ग हाथ गह देख चल, आखैं दो पसार। तब राजा चेरी भए, ताको रमत निहार। दोहन को मारत भयो, सके न मूढ़ विचार। एह चरित्र कै चंचला, राजा सो छल कीन। जार तव चेरी सहित, पठै धाम जम दीन। इति स्री चरित्र भखियाने त्रिया चरित्रे मंत्री भूष बंदे 170वां चरित्र समाप्त। मसत सो मसत उपजूं। दोहरा। रंग रारी रंग रो बसै, कंचन सिंह सो नाम। साहिब देई त्रिया रहै, जाहि सतावै काम। चौपई। ताहि जारनी नाथ विचार्यो, एक दिवस एह भांत उचार्यो। देस छोर परदेस दहौ, अधिक कमाय तुम्हें तन ल्याहौ। जात भयो ऐसे बच कह्यो, लाग धाम कौने सो रह्यो। साहिब दे तब जार बुलायो, काम भोग तिह साथ कमायो। गृह को ना सो पतिह निहार्यो, एह चंचला चरित विचार्यो। लपट लपट आसन सो जावै, कूक कूक एह भांत सुनावै। जो पत होत आज घर माही, क्यों हेरत तैं मम परछाही। प्रीतम नहिं आज हाँ मेरो, अबहि सीस फोर तो तेरो। दोहरा। अत रता सो मान कै, दीनो जार उठाए। आप अधिक पीड़त भई, हिरदै सोग उपजाए। चौपई। मेरो आज धर्म इन खोयो, प्राण नाथ गृह मांझ न होयो। अब हौं टूट मैल ते परहौं, ना तरमार कटारी मरहौं। कै दो अंग अगन मैं जारो, कै दो पै पे जाय पुकारो। जोरावरी जार भज गयो, मोरो धर्म लोप सब भयो। दोहरा। जो कह कै मुख ते बचन, जम धर लई उठाए। उदर बिखै मारन लगी, निज पद को दिखराय। चौपई। ऐसे निरख तवन पद धयो, जम धर छीन हाथ ते लयो। प्रथम घाय तुम हमें प्रहारो, ता पाछे अपने उर मारो। तेरो धर्म अलोप नहीं भयो, जोरावरी जार भज गयो। 10 सिर बल सो सिय हर लीनी, श्री रघुनाथ त्याग नहीं दीनी। दोहरा। सुन अबला मैं अपने, करत न हिव मैं रोस। जार जोर भज भज गयो, तेरो कछु न दोष। इति श्री चरित्र पखियाने त्रिया चरित्रे मंत्री भूप संवादे 171 चरित्र समाप्त। महत सो महत उपजूं। चौपई। अण्डेराय इक भाट भणीजै, गीत कला तिह त्रिया कहीजै। बीरम ते तिन बीर निहार्यो, तब चेत ते भाट बिसार्यो। जार बाज चौहरा बांध खाड़, धर निज पते हम सो भोग कमाए। तव मैं जानो साच तू हितु हमारी आए। चौपई। अण्डेराय एक दिन आयो, दुखित नर ह्वै बचन सुनायो। तुमको रोग नाथ इक भारो, ताते खीझत चित्त हमारो। दोहरा। एक बैद मैं तव निमित्त, राख्यो धाम बुलाए। ताते तुरत कराए, अपना इलाज बनाए। चौपई। अण्डेराय तबै जो कह्यो, बीरम दे बोल कर लह्यो। या गद को गदहा क्या करियै, जाते रोग बडो परहरियै। बैद तबै जो बचन उचारे, बडो रोग ही भयो तिहारे। जाको जंतर मंतर नहिं कोई, एक तंतर होवै तो होई। मदरा अधिक आप लै पीजै, और अपनी त्या कह दीजै। खाड़ धरे बांधे तुम रहो, मुख ते पर इक बित्तन कहो। एक बीर एक ठौर बुलैहौं, इसी खाड़ ऊपर बैठैहौं। मल्ल जुद्ध ता त्रिया तन करहै, तो तन रोग बडो परहरहै। मूढ़ बात कछ न जानी, देह अरोग सरोग पछानी। आप मंगाए मदरा ता पीयो, जार सहित अबला को दियो। निज घर मैं त्या जार पिवायो, बाप औंधो धर खाट बंधायो। आखै दो मूंद कर लई, जार त्रिया आरूढ़त भई। भाट पर्यो धर कबित उचारै, भेद अभेद कछु न बिचारै। वह तंत्र जो बैद बनायो, ताते देव हमारै आयो। भोग जार अबला सो कियो, भांत भांत ताको सुख दियो। उच्छल उच्छल रत अधिक कमाई, मूर्ख भाट बात नहिं बाई। दोहरा। उतर खाड़ ते खोल दृग, दियो न कीनो सोग। भाट पछानो साच जे, अब मैं भयो अरोग। बांध खाड़ धर भाट को, ता कर दे ते मद पी। रत मानी त्रिया जार सों, भेद न पायो पी। इति श्री चरित्र पखियाने त्रिया चरित्र मंत्री भूप संवादे 172 चरित्र समाप्त। मस्त सो मस्त उपजूं। दोहरा। राय निरंजन चौपरो, जाकी त्रिया अनूप। लोक सगल निरखै तिसै, रत को जान सरूप। सहर बसै बहलोलपुर, जाको रूप अमोल। सूरा सगल सराहही, नाम खान बहलोल। जब संगीत कला त्रिय गयो, बहलोल निहार। तब ही सब ही चित ते दई पठानी डार। बणज कला बाला हुती, लीनी निकट बुलाए। अमित दरब ताको दियो, वा प्रत दई पठाए। चौपई। बणज कला चल कै तित आई, जहाँ कला संगीत सुहाई। जबै खान की उपमा करिए, सुन बात नार वह टरी। इन बातन अबला उर जाई, यह बात प्या सुनत सुहाई। मैं एक बाग बनायो भलो, मोहि लै संग तहाँ तुम चलो। अब लौ मैं कतहूँ न गई, पैंड अपैंड न पावत भई। रव सस कौ मुख मैं न दिखायो, प्या बिन कछु न मो कह भायो। पद तिह कह्यो तहाँ तुम जायो, जाको बाग देख फिर आयो। बीती रैन प्रात जब भई, तिसी खान के घर मैं गई। ताही बाग निरंजन गयो, पावत तहाँ नार नहिं भयो। खोजत अधिक तहाँ त्रिय पाई, जहाँ हवेली खान बनाई। दोहरा। त्रिया निगसी तिह खान सो, अत ही भोग कमाए। बदन लाग पत ही गयो, शंकर ही मुख ध्याए। चौपई। जब ही दृष्ट निरंजन धरी, बणज कला की निंद्या करी। मोहि कै संग न म्योरे भई, पैंड चूक पर घर मैं गई। मोको पकड़ पठानन लीनो, काम केल बहु मो सो कीनो। तब बल चलै तो जाको मारो, नहिं काजी पै जाय पुकारो। या मैं चूक न तेरी भई, पैंड चूक पर घर मैं गई। पठानन तोको गह लीनो, काम भोग तोरे संग कीनो। भलो भयो तू घर फिर आई, पकड़ तुरकनी कर नह लई। भलो भयो तूँ फिर घर आई, पकड़ तुरकनी कर नਹਿ लई। जो कोऊ धाम मलेच्छ ਨ आवै, धर्म सहित फिर जान न पावै। तुम पत मात न अपनो धुनो, मेरी सगल बिरथा कह सुनो। सगल कथा मैं तुम्हें सुनाऊ, ताते तुमरो भ्रम है मिटाऊ। जब मैं भूल धाम तिह गई, तब ही पकड़ तुरकन मोहि लई। तब मैं तिन सो ऐसो उचारो, तुम्हें न सूझत नाथ हमारो। ऐसे कहे होय तू तुरकन, मोको लगे लोग मिल घुरकन। कै तू होय हमारी नारी, ना धर देत ठौर तुहि मारी। अड़िल तब मैं तासो चरित भांत, ऐसो कियो निज भगत नख साथ। काढ़ सरौण दयो प्रथम आलिंगन खान साथ, हस मैं करियो बहु बहुरो मुख ते बचन ताहि मैं उचरियो। रत आई है मोहे सो मैं गृह जात हूँ, तुम्हें साथ बैलो न भोग कमात हो। संग मनुष दै मोहि तहाँ पहुँचाए, हो दिवस तीसरे मोको बहुर बुलाए। सुन ऐसे बच मोहि खान तब तज दयो, काम भोग तह संग न मैं ऐसे कियो। तब तुम को मैं मिली तह ते आय के हो, अब तुम क्यों मोको लिहो बचाय कै। दोहरा। सुन ऐसो बच मूढ़ तब फूल गयो मुसकाए, भेद न जानो बालको आई भगे फुराए। इति स्री चरित्र बखियाने त्रिया चरित्र मंत्री भूप संबंध 173वां चरित्र समाप्त। मस्त सो मस्त उपजूं चौपई। मोकल गढ़ मोकल नृप भारो, पितर मात पच्छम उजियारो। सुरता दे तिह सुता भणीजै, जा सम रूप कौं त्रै दीजै। अपनो तन स्वयंबर बनायो, सब भूपन को बोल पठायो। काष्ठ तुरै जो यहाँ झड़ आवै, सोई राज सुता कह पावै। अड़िल। सत गाड़न को बल जो नर कर मैं धरै, काष्ठ तुरै होय सवार तुरत इह मग परै। लीक बड्डी लोह बिन कर छुए जो करै हो, सोई नृप बर आज आन हमको बरै। जह पैरो छाह हुतो तही खबरै गई, अचरज कथा सुन मौन सभा सब ही भई। तब हजरत त्या ऐसे बचन सुनायो, हो हजरत को भ्रम सब ही तबै मिटायो। दो पुरज लई मंगाए, बरो ताको स्या किया। नहर खोद बेर याको बूल तुरंग लिया। लोह ਦੀਰਘ ਤਟ ਲੀਕੇ ਕਾਢ ਬਣਾਇ ਕੈ, ਹਉ ਜੀਤ ਆਪ ਲੈ ਦਈ ਹਜਰਤ ਹੈ ਜਾਇ ਕੈ। ਇਤਿ ਸ੍ਰੀ ਚਰਿਤ੍ਰ ਬਖਿਆਨੇ ਤ੍ਰਿਆ ਚਰਿਤ੍ਰ ਮੰਤਰੀ ਭੂਪ ਸੰਬੰਧ 174ਵਾਂ ਚਰਿਤ੍ਰ ਸਮਾਪਤ। ਮਸਤ ਸੋ ਮਸਤ ਉਪਜੂੰ। ਦੋਹਰਾ। ਗਜਨ ਦੇਵ ਰਾਜਾ ਵੱਡੋ, ਗਜਨੀ ਕੋ ਨ੍ਰਿਪਾਲ। ਕਮਨ ਕੁਰੰਗ ਸਾਰਸ ਲੱਜੈ, ਲਖ ਤਿਹ ਨੈਨ ਬਿਸਾਲ। ਤਹਾਂ ਦੁਰਗ ਦੁਰਗਮ ਵੱਡੋ, ਤਹ ਪਹੁੰਚੇ ਕਹਿ ਕੌਣ। ਜੋਨ ਚੰਦਰ ਕੀ ਨਾ ਪਰੈ, ਚੀਟੀ ਕਰੈ ਨ ਗਾਉਣ। ਚੌਪਈ। ਚਪਲ ਕਲਾਇਕ ਰਾਜ ਦੁਲਾਰੀ, ਸੂਰਜ ਲਖੀ ਚੰਦਰ ਨਿਹਾਰੀ। ਜੋਬਨ ਜਿਭ ਅਧਿਕ ਤੇ ਸੋਹੈ, ਖਗ ਮ੍ਰਿਗ ਜਛ ਭੁਜੰਗਨ ਮੋਹੈ। ਦੋਹਰਾ। ਜੋਬਨ ਖਾਂ ਤਿਹ ਦੁਰਗ ਕੋ, ਘੇਰਾ ਕੀਓ ਬਨਾਏ। ਕਿਉ ਹੂੰ ਨਾ ਸੋ ਟੂਟਤ ਭਇਓ, ਸਭ ਕਰ ਰਹੇ ਉਪਾਏ। ਚੌਪਈ। ਜੋਬਨ ਖਾਂ ਤਹ ਬੀਰ ਬੁਲਾਏ, ਬੈਠ ਬੈਠ ਕਰ ਮੰਤਰ ਪਕਾਏ। ਕਉਨ ਉਪਾਇ ਆਜ ਹਾਂ ਕੀਜੈ, ਜਾਤੇ ਦੁਰਗ ਤੋਰ ਕਰ ਦੀਜੈ। ਬਲਵੰਡ ਖਾਨ ਸੈਨ ਸੰਗ ਲਿਓ, ਤਵਨ ਦੁਰਗ ਪਰ ਹੱਲਾ ਕੀਓ। ਗੜ੍ਹ ਕੇ ਲੋਕ ਤੀਰ ਤੇ ਜਾਈ, ਮਾਰ ਮਾਰ ਕਰ ਕੂਕ ਸੁਨਾਈ। ਗੋਲੀ ਅਧਿਕ ਦੁਰਗ ਤੇ ਛੂਟੀ, ਬਹੁਤ ਸੂਰਮਨ ਮੂੰਡੀ ਫੂਟੀ। ਗਿਰ ਗਿਰ ਗਏ ਬੀਰ ਰਨ ਮਾਹੀ, ਤਨ ਮੈਂ ਰਹੀ ਨੈਕ ਸੁਧ ਨਾਹੀ। ਭੁਜੰਗ ਛੰਦ। ਕਹੂੰ ਬਾਜ ਜੂਝੇ ਕਹੂੰ ਰਾਜ ਮਾਰੇ, ਕਹੂੰ ਤਾਜ ਬਾਜੀਨ ਕੇ ਸਾਜ ਡਾਰੇ। ਕਿਤੇ ਛੋਰ ਛੇਕੇ ਕਿਤੇ ਸੈਲ ਮੋਰੇ, ਕਿਤੇ ਛਤਰ ਧਾਰੀਨ ਕੇ ਛਤਰ ਤੋਰੇ। ਲੱਗੇ ਜਵਾਨ ਗੋਲੀਨ ਕੇ ਖੇਤ ਜੂਝੇ, ਚੱਲੇ ਭਾਜ ਕੇਤੇ ਨਹੀਂ ਜਾਤ ਬੂਝੇ। ਭਰੇ ਲਾਜ ਕੇਤੇ ਹਠੀ ਕੋਪ ਢੂਕੇ, ਚਹੁ ਓਰ ਤੇ ਮਾਰ ਹੀ ਮਾਰ ਕੂਕੇ। ਚਹੁ ਓਰ ਗਾੜੇ ਗੜੈ ਖੇਤ ਆ ਘੇਰ ਆਏ, ਹਠੀ ਖਾਨ ਕੋਪੇ ਲੀਐ ਸੈਨ ਧਾਏ। ਇਤੈ ਸੂਰ ਸੋਹੈ ਉਤੈ ਵੈ ਬਿਰਾਜੈ, ਮੰਡੇ ਕ੍ਰੋਧ ਕੈ ਕੈ ਨਾਹੀ ਪੈਗ ਭਾਜੈ। ਦੋਹਰਾ। ਛੋਰ ਖੇਤ ਪਗ ਨਾ ਟਰੇ, ਫਿਰੇ ਸੂਰਮਾ ਚਾਏ। ਦਸੋ ਦਿਸਨ ਗਾੜੇ ਗੜ੍ਹੇ, ਘੇਰ ਲਿਓ ਭਟ ਆਏ। ਭੁਜੰਗ ਛੰਦ। ਕਿਤੇ ਗੋਲ ਗੋਲਾ ਮਹਾ ਬਾਨ ਛੋਰੇ, ਕਿਤੇ ਗਰਭ ਧਾਰੀਨ ਕੇ ਗਰਭ ਤੋਰੇ। परी मार भारी कहा लौ बखानो, ऊढी जान मा खीर की माख मानो। दोहरा। बज्जर खान बिछुअन भए बीर लरे रन मंड, लगी तुबकी उर बिखै जूझे खां बलवंड। चौपई। बलवंड खां जब बरी रन जूझे, औ भट मोय जात नहिं बूझै। भजे सो भट आवत पै तहाँ, जोबन खान खेत मैं जहाँ। दोहरा। बलवंड खां को सुन मोय संग रहे सब सूर, बिन स्यारे सीतल भए खान खाए जनक कपूर। अड़ेल। चपल कला जोबन खां जबै निहार्यो, गिरी धरन मुरछाय काम सर मार्यो। पतरी लिखी बनाय बिसिख सो बाध कर, हो दीनो धनुष चढ़ाय धनुख साध कर। सुनो कुंवर जू अब जो तुम मोको बरो, तो मैं द्यऊँ बताय राजगढ़ को करो। प्रथम ब्याहे मो सो करबो ठहरायै, हो तैसे पतिया सर सो बाध चलायै। ब्याह कुंवर तासो करबो ठहरायो, वैसे पतिया सर सो बाध बगायो। गढ़ गाढ़े के मांझ पर्यो सर जाय कर, हो निरख अंग ते नार लियो उर लाय कर। दोहरा। बिसिख पहुँचो मीत को पतिया लीनो संग, आंख अति निर्मल भई निरख तवा को अंग। चपल कला सो जब कुंवर ब्याह बध्यो सुख पाए, वैसे सर सो बहुर लिख पतिया दई चलाए। चौपई। पतिया बिखै इह लिख डारो, सुनो कुंवर जू बचन हमारो। प्रथम बार बंध कीजै, ता पाछे या गढ़ को लीजै। अड़ेल। दसो दिसन घेरो या गढ़ को डारियै, ह्यां ते जो नर निकसै ताहि संघारियै। आवै जो जन पास बंध तिह कीजियै, हो बहुरो दुर्ग छुराय छिनक मो लीजियै। दसो दिसन तिह गढ़ को घेरा डारियो, जो जन तह ते निकसै ताहि संघारियो। खान पान सब बंध प्रथम ताको कियो, हो बहुरो दुर्ग छिनाय छिनक भीतर लियो। लीनो दुर्ग छिनाय गजन सह घाय कै, लियो कुंवर कह जीत परम सुख पाय कै। भांत भांत रत करी प्रेम उपजाय कर, हो लपट लपट तिरह गए सो कीन्हे भोग भार। चौपई। ऐसी प्रीत दोहन की भई, अबला और बिसर सब गई। एक नार हस बचन उचारो, बड़ो मूर्ख राव हमारो। जिन अंतरिया प्रथम पिता कह घायो, बहुर आपनो राज गवायो। तासो मूढ़ प्रीत उपजाई, नृप की निकट मिरत जन आई। पिता हंत जिह लगी न बारा, तिह आगे क्या कथा विचारा। जिन अंतरि अपनो राज गवायो, तासो मूर्ख नेह लगायो। दोहरा। जोबन खां सुन ए बचन, मन मैं रोस बढ़ाए। बड़ो मनार उसार, त्रिया तामें दई चिनाए। इति स्री चरित्र बखियाने त्रिया चरित्र मंत्री भूसंबंध 175वां चरित्र समाप्त। मस्त सो मस्त अब जूं। अड़ेल। जग बंदन इक साहब बड़ो सो बखानियै, अपरमान धन जाके धाम परमानियै। मति सुबीर त्रिया सुभ ताहि भणीजियै, हो सस को जाकी प्रभा बदन की दीजियै। चौपई। ताको नाथ बिलायत गयो, आवत मद्र देस नहिं भयो। लिख पतिया अबला बहुहारी, निज पद की नहिं प्रभा निहारी। तिन त्रिया अधिक उपाय बनाए, तहि रहे नाथ नहिं आए। लाल मिले बिन बाल कुलाई, सब धन लै संग तहि सिधाई। चंद्रभान जाटू बट आयो, लूटन माल बाल को आयो। जो कर चढ़ो छेन सब लीनो, रंच कंच तिह रहन न दीनो। भुजंग छंद। जबे माल को लूट कै कै सिधाए, तबे कूकै नार बयान्यो सुनाए। सुनो बहन भाई इह काज कीजो, रहो यहाँ नहीं दूर कै पैंड लीजो। चौपई। जो एह बात नाथ सुन लैहै, तुम ते जान एक नहिं दैहै। लैहै छीन धर इर के घोरा, तुमरो रहो जे अब जग थोरा। एह बात चित न आनी, मूढ़ त्रिया बर रात पछानी। जाको नाथ हमर का करहै, सहस सवार को एक संघरहै। लूट सकल धन जबै सिधाए, तब अबला नर बस्त्र बनाए। घट सो कस कृपान तिह लीनी, कसस कमान करैरी कीनी। अरन तुरंग अरूढ़त भई, पवन गवन के शीघ्र सिधई। जाय सवार त्रिया सहंसर हंकारो, कै धन देहो के शस्त्र संभारो। सबहिन कोप बैन सुन कीनो, ताको अधिक गारिन दीनो। तो तै मूढ़ कहाँ हम डरहैं, सहस सवार एकल ते डरहैं। गह धन हाथ कोप त्रिया भरी, तुरै धवाय उठवनी करी। एक बिसिख कर कोप चल्यो, 20 जवान बिच है कर गयो। बहुर तान तन बान चलायो, तब ही 20 घोरियन घाओ। एक ही बार प्राण बिन भए, गिर गिर मनु मनारा गए। तीजी बार उठवनी करी, छोड़ियो बान नैक नहि डरी। 30 बीर इक बार पधारे, मानो पवन पत्र से झारे। एक बान जब बाल प्रहारै, 20-30 छित पै भट डारै। चपल तुरै तुरै तत्र धुआवै, एक घाय तन लगन न पावै। जल मो जनक गंगेरी चमकै, मन मैं मनो दामिनी दमकै। एकै बान 20 भट गिरे, बखतर रह न जे बाग जिरे। अड़िल बहुर क्रोध कर बाल, एक बान प्रहार्यो। 20 बाज बिचकार होय बान पधार्यो। तरफ राय छित मांझ सुभट, बिन सुध भए हो आए। जगत न मांझ न निज जननी जाए। सहस सूरमा जब त्रिय दिए संघार कै। चंद्रभान रिस भर्यो सो तिन्ह निहार कै। चाबक मार तुरंग तुरंग धुआयो, हो त्रिय ते हन्यो न बान तुरंग घायो। जीत जीत कर लाल सूरमा बस गए, सब सूरन के सीस सकल बुकचा दए। जह ते धन लै गए तजे तह आय कै, हो तुमुल जुद्ध कर नार चरित्र दिखाय कै। एक सदन ते छोर तुरै ताको दियो, चंद्रभान जाटू को कर अपनो लियो। चोर बिरत को तुरत अबै तिन त्याग्यो, श्री जतपत के जाप बिखै अनुराग्यो। दोहरा। चंद्रभान को जीत कर तह ते कियो पयान, जहाँ अपनो पत हुतो तहाँ गई रुच मान। चौपई। दुह कर करम नार तिन कीनो, सब ही जीत बैरियन लीनो। बाहरो मिली नाथ सो जाई, प्याको मद्र देश लै आई। इत श्री चरित्र बखियाने, त्रिय चरित्र मंत्री भूप संबादे। 176वां चरित्र समाप्त। महत सो महता भजूं। चौपई। मैन लता बलाक सुनी, बेद पुराण शास्त्र बहु गुनी। बड़े साहर की सुता भणीजै, ताको पट धर कह दीजै। अड़िल। मैन लता एक बड़ो जहाज मंगायो, खान पान बहुत दिन को बीच डरायो। छोर नाथ को धाम आप तित को चली, हो लीने अपने संग 50 सुभ अली। जब समुद्र में गई तबै तिन जो कियो, 60 हाथ को बांस मंगाए तबै लियो। तासो बैर कुबांधी बड़ी बनाय कै, हो वा अंचर के संग दई आग जराय कै। हेर आग कह जियन अजंभव अत भयो, जनक समुद्र के बीच दूसरो सास भयो। ज्यों ज्यों ताके बैठ मलाह चलावही, हो मशकत संग होर चले तह आवही। 40 कोस परमान जहाज जब आयो, मशकत सब अधक हिरदय सुख पायो। या फल को हम अभी पकड़ चबाए हैं, हो बहुर अपने धाम सकल चल जाए हैं। मशकत अर जीव बहुत मिल जो धए, तिनके बल सो अधक रतन अवत भए। मैन लता तब दीनी अग बुझाय कै, हो मशकत जग रहे अनक दुख पाय कै। तिनके ठतकत बार तहाँ ते चल गयो, जीवत ही सब रहे अधक दुखत भयो। मन बानक तब लीने बाल उठाय कै, हो जल जीवन कहै सो चरित दिखाय कै। दोहरा। कोट द्वार कर मतस दृग बंध्यो अपनो गाँव, ता दिन तो ताको पर्यो मछली बंदर नाव। खोज खोज ते डूब भूम ते काढ़े नत रतन अनेक, रंक सब राजा भए रह्यो न दुर्बल एक। इत श्री चरित्र बखियाने, त्रिय चरित्र मंत्री भूप संबादे। 177वां चरित्र समाप्त। मस्त सो मस्ता भजूं। चौपई। एक सुमेर देव बर नारी, अति सुंदर प्रभ आप सवारी। जोतमती दुहता ते सोहै, देवा देवन को मन मोहै। कोर कुंवार ते सवत सुनिजै, बैर भाव तिन मांझ भणिजै। सो रानी को घात न पावै, जेह छल सो तिह स्वर्ग पठावै। दुहता बोल निकट तिह लई, शिक्षा यह सिखावत भई। जरिया खेल कूद जब कीजो, दीजो नाम सवत हमरी को लीजो। बोल सवारी सुता लिखा खिलाई, कोर कुंवर पर कूक दिराई। रानी अधक कोप तब भई, चढ़ चंभान मार तिन गई। सवतन खबर सुन पाई, चढ़ रानी हमरे पर आई। निज घर गृहन आग लै दीनी, जर बर बाट स्वर्ग की लीनी। दोहरा। यह चरित्र इन रानी है, सरतन दई संघार। राजपाट अपने कियो, दुष्ट अरिष्ट निवार। इत श्री चरित्र बखियाने, त्रिय चरित्र मंत्री भूप संबादे। 178वां चरित्र समाप्त। मस्त सो मस्ता भजूं। चौपई। साह बधु पछिम एक रहै, कामवती ताको जग कहै। ताको पत परदेस सिधारो, बरख बीत गे गृह न संभारो। सुध पत की अबला तह दीनी, सामानन की तिन गत लीनी। ऊच नीच नहिं ठौर बिचारे, जो चाहे ते साथ बिहारै। तब लौं नाथ तवन को आयो, एक दूत यह बोल पठायो। कोऊ मिलाए मोहि ते दीजै, जो चाहे चित्त मैं सो लीजै। वा की नार दूत यह भाई, आन साहो को तुरत मिलाई। साहो जबै तिन बाल पछान्यो, एह बचन ततकाल बखान्यो। क्यों नहिं चलत धाम पत मोरे, बिसरे बिते बरख बहु थोरे। अबही हमरे धाम सिधारो, सबही सोक हमारो टारो। जब अबला जो बचन उचार्यो, मूरख साहो कछु न बिचार्यो। भेद अभेद की बात न पाई, निज पद को लै धाम सिधाई। दोहरा। काज कवन आई हुती, कहै चरित्र इन कीन। भेद अभेद कछ न लख्यो, चल घर गयो मत हीन। इति स्री चरित्र बखियाने, त्रिया चरित्र मंत्री भू संबाधे। 179वां चरित्र समाप्त। मस्त सो मस्त उपजूं। चौपई। नैनोतमा नार इक सुना, नैनोतमा नार इक सुनी, बेद पुरान सास्त्र बहु गुनी। जानो जा प्रीतम ढिग आयो, भेद सहत बचन सुनायो। सवैया। ब्याह कियो परदेस बयान, गए कतहूँ उठ बंधव दोऊ। हौं बिललात अनाथ भई, इत अंतर की गत जानत सोऊ। पूत रहै सिस मात पिता, कबहूँ न आवत घर खोऊ। बैद उपाय करो हमरो, कछु आंद्री सास निवासन कोऊ। भेस मलीन रहो तब ते, सिर केस जटान के जूट भए हैं। बियोगन सी बिरहो घर ही, घर हार सिंगार बिसार दए हैं। प्राची दिसा प्रगट्यो ससधारन, सूरज पश्चिम अस्त भए हैं। बैद उपाय करो कछु आय, सो ਏਸ ਕਹੁ ਪਰਦੇਸ ਗਏ ਹੈ। प्रात सुप्रास सुप्रात पटा सिपटंबर, पियारी परी परसे परत पारे। पास ਸੀ ਪ੍ਰੀਤ ਕੁਪਿਓ ਗਸੀ, ਪ੍ਰਾਕ੍ਰਿਤ ਪ੍ਰੇਤ ਸੇ ਪਾਨ ਪਰੋਸ ਨਿਹਾਰੇ। ਪਾਸ ਪਰੇ ਸੁਨ ਪਾਰ ਦਿਸੀ, ਭਗਵਾਨ ਪਿਸਾਚ ਸੋ ਪੀਰ ਸੀ ਪਿਆਰੇ। ਪਾਵ ਸੋ ਪ੍ਰਾਣ ਪ੍ਰਵੇਸ਼ ਕਰੈ ਜਬ, ਤੇ ਗਏ ਪਿਆ ਪਰਦੇਸ ਪਿਆਰੇ। ਪ੍ਰੀਤਮ ਭੇ ਚਲੇ ਪਰਦੇਸ ਪ੍ਰਿਆ, ਪ੍ਰਤ ਮੰਤ ਰਹੀ ਜਗ ਕੈ। ਪਲ ਕੈ ਨ ਲਗ ਕੈ ਪਲਕਾ ਪੈ ਪਰੇ, ਪਛਤਾਤ ਉਤੈ ਪਤ ਕੋ ਤਗ ਕੈ। ਪ੍ਰਾਤ ਪ੍ਰਾਤ ਪਖਾਰ ਸਭੇ ਤਨ, ਪਾਕ ਪਕਾਵਨ ਕਾ ਚਲੀ ਥਗ ਕੈ। ਪਤ ਪ੍ਰੇਮ ਪ੍ਰਵੇਸ਼ ਕਿਓ ਧਨ ਮੈਂ, ਬਿਨ ਪਾਵਕ ਪਾਕ ਗਇਓ ਪਗ ਕੈ। ਚੌਪਈ। ਜਬ ਇਹ ਭਾਂਤ ਜਾਰ ਸੁਨ ਪਾਇਓ, ਇਹ ਹਿਰਦੈ ਭੀਤਰ ਡਹਿਰਾਇਓ। ਮੋਹਿ ਬੁਲਾਵਤ ਹੈ ਵਡਭਾਗੀ, ਜਾ ਕੀ ਲਗਨ ਮੋਹਿ ਪਰ ਲਾਗੀ। ਤਾ ਕੇ ਪਾਸ ਤੁਰਤ ਚਲ ਗਇਓ, ਬਹੁ ਬਿਧ ਭੋਗ ਕਮਾਵਤ ਭਇਓ। ਕੇਲ ਕਮਾਇ ਪਲਟ ਗ੍ਰਹਿ ਆਇਓ, ਤਾ ਕੋ ਭੇਦ ਨ ਕਾਹੂ ਪਾਇਓ। ਇਤਿ ਸ੍ਰੀ ਚਰਿਤ੍ਰ ਬਖਿਆਨੇ, ਤ੍ਰਿਆ ਚਰਿਤ੍ਰ ਮੰਤ੍ਰੀ ਭੂ ਸੰਬਾਂਧੇ। 180ਵਾਂ ਚਰਿਤ੍ਰ ਸਮਾਪਤ। ਮਸਤ ਸੋ ਮਸਤ ਉਪਜੂੰ। ਦੋਹਰਾ। ਨਿਸਸ ਪ੍ਰਭਾ ਰਾਨੀ ਰਹੈ, ਰਾਤਾ ਕੋ ਰੂਪ ਅਪਾਰ। ਸਵਰਗ ਸਿੰਘ ਸੁੰਦਰ ਭਏ, ਤਾ ਕੀ ਰਹੈ ਜੁਹਾਰ ਅੜਿਲ। ਰਾਨੀ ਤਾ ਕੇ ਸਦਨ ਮਦਨ ਜੁਤ ਆਵਈ, ਕਾਮ ਕਲੋਲਾ ਮੋਲ ਸੁਬੋਲ ਕਮਾਵਈ। ਤਾ ਸੋ ਭੇਵ ਨ ਕੋ ਸਕੈ ਪਛਾਨ ਕੈ, ਹੋ ਨਿਜ ਰਾਜਾ ਕੇ ਧੀਰ ਬਖਾਨੈ ਆਨ ਕੈ। ਸਬਦ ਤਵਨ ਕੀ ਹੁਤੀ ਭੇਦ ਤਿਨ ਪਾਇਓ, ਨਿਜ ਰਾਜਾ ਪਹਿ ਤਬ ਹੀ ਜਾਇ ਜਤਾਇਓ। ਸੁਨਤ ਰਾਵ ਇਹ ਬਚਨ ਅਧਿਕ ਕ੍ਰੁੱਧਿਤ ਭਇਓ, ਹੋ ਅਸ ਤੀਖਨ ਗਹਿ ਪਾਨ ਜਾ ਤਿਤ ਕੋ ਭਇਓ। ਸੁਨ ਰਾਨੀ ਬਚ ਨ੍ਰਿਪ ਕਹਿ ਟਰ ਆਗੇ ਲਿਓ, ਬਿਹਸ ਬਿਹਸ ਪਤ ਕੈ ਐਸੇ ਉਤਰ ਦਿਓ। ਮੁਖ ਬੋਲੋ ਭਈਆ ਕੈ ਜੋ ਮੈਂ ਘਰ ਗਈ, ਹਉ ਕਹੋ ਕਹਾ ਘਟ ਦੀਆ ਮੈਂ ਤੁਮਰੀ ਭਈ। ਧਰਮ ਭ੍ਰਾਤ ਜਾ ਕੋ ਕਹਿ ਜੋ ਤ੍ਰੀ ਬਖਾਨ ਹੈ, ਤਾ ਸੋ ਕਾਮ ਕਲੋਲ ਨ ਕਬਹੂ ਠਾਨ ਹੈ। ਕਹੀ ਸਬਦ ਕੀ ਸਬਦ ਨ ਉਪਰ ਮਾਨਿਐ, ਹੋ ਇਨ ਮਹਿ ਰਹਿਤ ਸਪਰਧਾ ਹੀਐ ਪਛਾਨਿਐ। ਕੇਲ ਕਰਤ ਜੇ ਗਹੁ ਜਾਰ ਉਚਾਰੀਐ, ਸਾਂਧ ਖਨਤ ਗਹਿ ਚੋਰ ਚੋਰ ਕਰ ਮਾਰੀਐ। ਬਿਨ ਨੈਨਨ ਕੇ ਲਹਿ ਕੋਪ ਨ ਠਾਨੀਐ, ਹੋ ਅਰ ਕੀ ਅਰ ਕੀ ਪਰ ਕਹੀ ਨ ਉਰਮੋ ਆਨੀਐ। ਚਉਪਈ। ਜਾ ਮੈਂ ਕਹੋ ਕਹਾਂ ਵੈ ਗਈ, ਮੁਖ ਬੋਲੇ ਭਈਆ ਕੇ ਗਈ। ਤੋਰ ਸਬਦ ਮੈਂ ਕਛ ਨ ਵਿਚਾਰਿਓ, ਕਿਓ ਨਿਰਭ ਸੋ ਤੈਂ ਝੂਠ ਉਚਾਰਿਓ। ਅੜਿਲ ਕਹਾਂ ਪਉ ਜੋ ਰਾਵ ਕਿਰਪਾ ਕਰ ਆਇਓ, ਮੈਂ ਨ ਸੇਜ ਤੁਮਰੀ ਤੇ ਪਕਰ ਮੰਗਾਇਓ। ਇਤੋ ਕੋਪ ਸੁਨ ਸਬਦ ਨ ਚਿਤ ਮੈਂ ਧਾਰੀਐ, ਹੋ ਬੈਰ ਕੈ ਸੋਈ ਹੋਏ ਨ ਬਿਰਥਾ ਉਚਾਰੀਐ। ਚਉਪਈ। ਮੂਰਖ ਰਾਵ ਭੇਦ ਕਾ ਜਾਣੈ, ਰਿਪ ਕੀ ਕਹੀ ਰਿਪੂ ਕਰ ਮਾਨੈ। ਸਾਚ ਰਾਵ ਕੇ ਮੁਖ ਪਰ ਕਹਿਓ, ਮੂਰਖ ਨਾਹ ਨਾਹਿ ਕਛ ਲਹਿਓ। ਕਹਿ ਭਇਓ ਮੈਂ ਇਹ ਸਾਧ ਬਿਹਾਰਿਓ, ਤੇਰੋ ਕਛੁ ਨ ਕਾਜ ਬਿਗਾਰਿਓ। ਕਹਿ ਹਕੀਕਤ ਦਰਿਆ ਸਿਰ ਕੀਜੈ, ਨਾਤਰ ਮੀਚ ਮੂੰਡ ਪਰ ਲੀਜੈ। सुन राजा एह कछ न कहियै, साच झूठ मेरो ही लहियै। लह साची मुहि साथ बिहार्यो, झूठी जान चोर कर मार्यो। तब राज एह भांत बखानी, रानी तू साची मैं जानी। तौ पर झूठ सब तिन कह्यो, सो मैं आज साच कर लह्यो। दोहरा। सुन रानी स्यानी बचन, सीस रही नेहुराए। सुघर होए सो जानई, जड़ को कहा उपाय। अड़िल। जो चतुर नर होए सो भेव पछानई, मूरख भेद अभेद कहा जे जानई। ता ते होहु कछु चरित्र बनाए हो, या रानी के सहत नृप ही को घाए हो। चौपई। मूरख कछु भेद नहिं पायो, साची को झूठी ठहरायो। झूठी को साची कर मान्यो, भेद अभेद कछु नहिं जान्यो। इति श्री चरित्र बखियाने त्रिया चरित्रे मंत्री भूप संबांधे 181वां चरित्र समाप्त। मस्त सो मस्तक जू दोहरा। वाह सब ता की होती, जा को रूप अपार। सुरपत से निरखत सदा, मुख छव भान कुमार। अड़िल। भान कला से बहु बरख बिताए कै, निस प्रभा की बात गई जे आए कै। सोत राव ते संग बिलोक्यो जाए कै हो, फिर आई कर माह दोहन को घाए कै। चौपई। अधिक कोप कर खड़ग प्रहार्यो, दोहन चार टूक कर डार्यो। मैं एह जड़ सो भेद बतायो, एह मोहु झूठी ठहरायो। शब्द सहत राजा को घाई, पौष खड़ग बहुर घर आई। सोए रही मन मैं सुख पायो, भए भ्रात जव कूक सुनायो। रोए भ्रात पे बचन उचारे, बैठे कहा राव जू मारे। हमरे सोग सब ही बिध खोए, जव सुन बैन सगल प्रीत रोए। मृतक राव त्रिया सहत निहार्यो, तब रानी एह भांत उचार्यो। मो किह साथ राव के जारहो, मोरे छत्र पुत्र सिर ढारहो। तब तापै मंत्री सब आए, रोए रोए जव बचन सुनाए। छत्र पुत्र के सिर पर ढारो, आज उचित नहिं जरन तिहारो। दोहरा। नृपत मर्यो से सुत रह्यो, तैं जर हैं दुख पाए। जिन ऐसे हठ कीजिए, राजबंस ते जाए। चौपई। सबन सुनत एह भांत उचारी, जरन निमित्त उठै तब सिधारी। तब मंत्र रानी गह लई, राज समगरी ते सुत दई। दोहरा। चरित चंचला अस कार, त्रिया जोत नृपत संघार। मंत्रन की राखी रही, छत्र पुत्र सिर ढार। इति श्री चरित्र बखियाने त्रिया चरित्रे मंत्री भूप संबांधे 182वां चरित्र समाप्त। मस्त सो मस्तक जू। दोहरा। शहर बटाला मो बसै, मैगल खान पठान। मद पीवत निस दिन रहै, सदा रहत अज्ञान। चौपई। तब ही दिवस तीज को आयो, सब अबलन आनंद बढ़ायो। झूलत गीत मधुर धुन गावहे, सुनत नाद कोकला लजावहे। उत घन घोर घटा कुहरावै, इत मिल गीत चंचला गावै। उत ते द्युत दामिनी दमकै, इत इंदसन कामिनन चमकै। रित राज प्रभा इक राज दुलारन, जाहि प्रभा सम राज कुमारन। अप्रमाता की छव सोहै, खग मृग राज भुजंगन मोहै। सो झूलत तिन आखान निहारी, गिर्यो भूम जन लगी कटारी। कुटनी एक बुलाए मंगाई, सगल बिरथा तिह भाग सुनाई। कबित। आई हुती बन एक बाला, राग माला सम। मेरे गृह माझ दीप माला, जन वह गई बिछुआ की बिझक। सो बिछु सो डिसाए, मानो चेटक चलाए। निज चेरो मोहि कह गई, दसन की दिवत दिवन देव दानो कीने। नैनन की कोर सो मरोर मन लै गई। कंचन सी गात राव थोरक चलत चिल चलात, दामिनी सी कामिनी दिखाई आन दै गई। चौपई। जो मोहि तिह तू आन मिलावै, अपने मुख मांगै सो पावै। रुत सुप्रभा तन कै रद्द करो, नातर मार कटारी मरो। दोहरा। रुत सुप्रभा की अत प्रभा, जब ते लई बनाए। चुभ चित के भीतर रही, मुख ते कही न जाए। मो ते छव न कही परै, श्री रित राज कुमार। जीभ मधुर है जात है, बरनत प्रभा अपार। कबित। आंख रस गिर्यो ताते, आंब प्रगट भए। जिह्वा रस हूते, जरदालू लहियत है। मुख रस हूके, मद पान की बखानियत। जा किनैक चाखि, सदा जीयत रहत है। नाग को निरख निस रात, निस राजा भयो। जाकी सब जगत को जौन चहियत है। दातन ते भयो दाख दारम बखानियत। अधर ते भयो ताहि ऊख कहियत है। चौपई। कटनी बचन सुन ते धाई, ताहि बतलावन के मिस ल्याई। तब तिहि आन खान गहि लीनੋ, चक चित चरित चंचला ਕੀਨੋ। तुਮਰੇ ਇਹੈ ਨਿਮਿਤ ਮੈਂ ਆਈ, ਅਬ ਫੂਲਨ ਮੋਹਿ ਦਈ ਦਿਖਾਈ। ਅਬ ਮੋਹਿ ਜਾਨ ਧਮ ਕੋ ਦੀਜੈ, ਪਰਸੋ ਬੋਲ ਕਲੋਲ ਕਰੀਜੈ। ਅਧ ਮਧ ਪਾਨ ਖਾਨ ਤੁਮ ਕੀਜੋ, ਲਪਟ ਲਪਟ ਮੋ ਕੋ ਸੁਖ ਦੀਜੋ। ਪਰਸੋ ਅਰਧ ਰਾਤਰ ਮੈਂ ਆਇ ਹਉ, ਤੁਮਰੀ ਦੁਹਤਾ ਕੇ ਡਿਗ ਸਵਾਇ ਹਉ। ਜਉ ਕਰ ਫੂਲ